पारस, ओ पारस, पारस, अरे उठ जा बेटा, खड़ा हो जा ऊपर को। सूरज देख ले कितना चढ़ रहा हो, उठ। अरे बेटा उठ जा, अब तू छोटा बालक ना रहा जो इतनी लेट तक सोवेगा, खड़ा हो जा। अरे माँ, अरे मुझे काम रहे, मैं ठाली न रहता। यू बात तो तेरी ठीक है, तुझे काम बहुत रहवे, पर तू आज भैया खेत पर चला जा और खाद बखेर आ, पाणी भी लगाणा बेटा खेत में। ठीक है, आज मैं खेत में चले जाऊँ माँ, तू भी के याद करेगी। चल, इतने तू पाणी लगा के आओगा, इतने मैं रोटी बना कर रखूंगी। बना ले माँ। देखो धरा फावड़ा। अच्छा, अच्छा। ले बेटे, आज तो खेत में जाणा ही पड़ेगा। यार, आज तो भूख लग रही, रोटी भी ना खाई। भूख तो मुझे भी लग रही है, गर्मी भी ढेर हो रही है आज तो। गर्मी तो ढेर हो रही, देख कितनी जोर का सोंधा आ रहा दूर से। और कोई आ रही भाई, भाई। अरे भैया, आप यहीं के हो? हाँ, यहीं के है। मुझे अपने मामा के जाना। तो चली जा, हम रोक रहे तुझे? अजी, मुझे रस्ते का ना पता, मुझे रस्ता बता दो। रस्ता तो हम बता देंगे, पर जब मामा के आई, केले पेले तो लाई होगी। हाँ, केले तो मैं ले रही। ले रही? तो फिर लिकाड़ती क्यों ना? मैं तो बंदरों के लिए लाई केले। बंदर तो सारे भगा दिए हमने, इब तो हम दो लंगूर बच रहे। ले बा, खेत में पाणी चला लो और पहले ही घास काट लूं, खाद वाद फिर गेरूं मैं, यू भी हो रहा है इनके। पाणी लिकड़े साला इनको। तुम तो बदतमीज हो। अरे मैडम, केले तो देती जा। अरे या नू ना देने की, पकड़ इसे। केले देगा जा। देवे ना केले। अरे तुझे क्यों दे के जाऊं केले? मैं तो अपने मामा के लाई केले। अरे मामा को बाद में खुआइए केले, हमें भूख लग रही, पहले हमें खुआ केले। मुझे बदतमीजी ना दिखाओ तुम, ना तो रैपटे मारूंगी एक एक दोनों के। अच्छा, रैपटे मारेगी तू, केले नहीं खुआवे? हैं? यू क्यों हो रहा बा? अरे मैडम, तेरी गैल तो हमने बदतमीजी भी नहीं करी, और जो तेरी गैल हमने बदतमीजी कर भी ली, यहाँ जंगल में कोई है भी ना। अरे केले तो तुझे देने अरे छोड़ दो। अरे मान जा। क्यों हो रहा है? छोड़ नहीं यार, छोड़ नहीं, छोड़ दे। ए बा, क्यों हो रहा है? के ड्रामा करे तुम? पारस, म्हारे बीच में बोलने की जरूरत नहीं तुझे। बताओ तुझे। हाँ, बोलिए तो। सुसरे आ रहे हैं, आजा, हमारे बीच में ना। तो बाद में देखेंगे। चले गए साले। जी, बहुत बहुत शुक्रिया। अजी ना, शुक्रिया की तो ऐसी कोई बात ना, ऐसे छोटे मोटे काम तो मैं करता रहूं। क्या? तो तुम ऐसे ही काम करते रहते हो क्या बस? कोई काम वाम ना करते? अजी मेरा मतलब है समाज की सेवा करना। अपने खेत का तो मैं काम करूँ ही हूँ। अच्छा, ये तो बहुत अच्छी बात है। अजी काम तो मैं सारे अच्छे करूं, पर तम अपना नाम तो बताओ। पहले तुम बताओ। अजी मेरा नाम तो पारस है। मेरा नाम मणि है। मणि? पारस मणि। भाई वाह, क्या बात है! ये तो हीरे जवाहरात सारे यही इकट्ठे हो रहे। तो जी, यहाँ तै मैं किसके जाना? मैं अपने मामा के आई। किन के? यहीं पास में गांव है, वहीं जाना। अच्छा, चलो मैं छोड़ूं, आ जाओ, लाओ बैग भी दे दो चमचे एक। चलो तो बना दे, चलो। आ लिया के तेरा कमेरा वो? अभी तो ना आया। आज क्यों आवेगा? आज तो सारा खेत भर के ही आवेगा वो। तुम तो ऐसी बात बताओ, के कमेर करवाओ तुम उस पे? ऐसा कह रही जैसे कमा कमा के उन्ने नोटों की ढांग लगा दी हो। जैसे किले तमने ढाए, ऐसे ही उड़ावेगा। बेटा तो थारा ही है। तेरे एक बात बताऊं, जितना मन्ने कमा दिया ना, इतना तो वो सात जन्म भी नहीं कमाने का। तुम देखियो, एक दिन नोटों की ढांग ही लगा देगा। हम भी यही हैं और तू भी यही है, और उसकी कमाई की नोट धरने खातर तिजोरी ले ले एक और। तिजोरी भी धर लूंगी। आ ले बेटा, तो भर गया खेत? अरे खेत कहाँ भर गया, आज तो लाइट ही ना आई। अरे वो फावड़ा कहाँ है, या उसे भी दिया है किसी को? पिताजी, फावड़ा तो राम ने ले लिया, उसे अपने खेत की डोल निकालनी थी। देख ले अपने लाडले की करतूत, यू फावड़ा भी बेच्या। तुम कैसी बात करो, फावड़ा क्यों बेच कै आता यू? अरे पड़ोस में काम ले दे के ही चले, ले लिया होगा उसने। ठीक है। अरे माँ, इस बात का इन्हें कहाँ पता, मुझे बहुत बड़े बड़े काम करने पड़े। अरे हमें भी तो बता, के काम करने पड़े हैं तुझे? पिताजी, तमें के पता, खेत में झगड़ा हो गया था बहुत बड़ा, और जो मैं टाइम पे जाता नहीं, वहां दो चार मारे पाते, गोली चल गई थी वहां, गोली। हाँ, तू बन रहा समाज सेवी। गोली चल गई थी? अच्छा बेटा। और माँ, फिर मुझे थाने में भी तो जाना पड़ा, दरोगा का आ गया था फोन, कई केस वहां सुलझाए मैंने, और फिर आगे पटवारी का, बहुत बड़े बड़े फैसले करवाए मैंने कोर्ट में, कचहरी में, थाने में, बस मेरा हुआ। अरे बेटा, पटवारी से अपनी कमीशन तय कर लिए जमीन बिकवाने की। अरे माँ, जब जमीन नपेगी जब ही तो पैसे मिलेगा। 200 बीघे, 200, 2-4 बीघे थोड़ी। हाँ भाई, फिर कद बुलाया था जा? अरे मैं भी एक बोरी ठा लूंगा, नोट के हुआ मैं थैले में बे, बोरी भर लेंगे। पिताजी, म्हारे घर के काम भी तो है, पहले मैं उसे निपटाऊंगा, वे तो काम बाद के है। भाई एक काम कर, घर का तो मैं और तेरी माँ कर लेंगे, तू उस काम को कर, बोरी का काम है, बोरी भर के नोट आवेंगे। पिताजी, मैं पैसों के ऊपर इतना भी ना मरता, मेरी भी कुछ इज्जत है, मान सम्मान है, मैं एकदम ना करता काम। बा, हम तो जब जाणे, जो तू घर में 2 रुपए कमा के लावे। कैसी बात कर रहे पिताजी, पैसों ते घर भर दूंगा घर, मेरे पास बहुत हुनर है। हमने तेरी सारी सुन ली, घर तो बाद में भरिए, पहले वो फावड़ा किसे दे कै आ, लेके आ। इसे रोटी टुकड़ा खा लेण दो कुछ, आ जाएगा फावड़ा भी, ना भाग रहा कहीं। तो मैं के खोस रहा हूँ, पर इसे बिगाड़ेगी तू। अरे उल्लू के पट्ठे, रुकियो, रुकियो, उल्टी खाट ले कहाँ जा रहे? अरे, इसे खाट को नीचे रखो। अरे पागलो, या उल्टी खाट कर रखी थी, थारे कोई मर गा? ए भाई, उल्टी खाट जिब ही हो, जिब किसी का कोई मर जा। तमें इस बात का भी ना पता? हमें क्या पता जब म्हारा कोई मरा ही ना। चल तो खाट पे बैठ के बात करेंगे। अरे एक बात तो बता, तू तो हमें पिट्टे है और तू ही हमारी खाट पे बैठे है। अच्छा, गलती तो करो तम, पिटेगा कोई और। अच्छा तो खाट पे बैठ जाओ, और ना है ना फेर के पिटोगे। तो फिर एक काम कर, इसे छां में कर, धूप में गेर रखी। हाँ, या बात तो ठीक है बस। कर रहे हैं गबू। करो, करो। ये बैठ। तू ही आ जा, चल। हाँ। ए बात, तम नू तो बताओ, या खाट तम कहाँ ते लाए ठा के? अरे लाते कहाँ ते, धन्नू की ट्यूबवेल पे ते लाए, 100-200 की बिक जाएगी, म्हारा काम चल जाएगा। अरे इन छोटे मोटे कामों ते काम चल रहा के? अरे गू खाओ तो हाथी का तो खाओ, जो थारा पेट भी भर जा। गू ही खुआओगा हमें। चल तू बता दे के काम करे। बता तो मैं दूंगा, पर जैसे मैं कहूंगा वैसे करते रहियो। तू कहने लगा कुएं में कूद जाओ, हम नहीं कूदने के भाई। जा तो अपने घर को जा, यहाँ के तू धर ले। घर तो मैं चला जाऊँ माँ, पहले खाट का हिसाब कर, जो मैं ठा के लाया। जावे अक रैपट लगवा के जाओगा? अरे भाई, चला तो मैं जामा, पर मैं धन्नू को बता दूंगा, अक तेरी खाट उल्लू ले गया ठा के। अरे यार, तू तो गुस्से में आ रहा, एक बार बैठ तो। अरे गुरु की बात तो सुन ले। जा। जा तो सुन, आ लगाई तो। चल भाई उल्लू, तू कह रहा तो बैठ गया मैं। बैठ जा, ठंड कर। ये बता भाई, तू क्या कहना चाह रहा? भाई, मैं नू कहना चाह रहा, जो मैं काम कहूँ, तम उसे करियो, और कल को 10 बजे यहीं से मिलियो। पैसे मैं कमाऊँ, देख कैसे कमाए जा। ठीक है, मिल लेंगे भाई। ठीक है। और हाँ, फीता लेके आइयो और 10 बजे यहीं मिलियो मुझे। ठीक है भाई। ठीक है। अब मैं आराम करूँ एक आध घंटा। काम भी तो मुझे इतने दे। अरे सुनो पारस जी। ओहो मणि जी, परसों तो आज मिली। और बताओ। मुझे तो रात में नींद भी नहीं आई। हाल तो मेरा भी ऐसे ही था, पर मैं क्या करता? करता के, मिला ना जाता? अच्छा जी, मेरे से गलती होगी, माफ करो। और कल या परसों मिल लेंगे। हाँ, मिल लेना। और अपना नंबर तो दे दो। हाँ, नंबर लिखो, 9927। इस पे मैसेज कर दे, हाय लिख देना। ठीक है। ठीक है, ओके। चाची, राम राम। राम राम भाई, राम राम। बैठ भाई रेखा, आज कैसे तू रास्ता सा भूल गई? बस आई थी, बस चाची के मगर पता सा ही ले लूं। चल, और बता, ठीक ठाक बात? हाँ, और तो सब बढ़िया, बस तुम बताओ। मैं भी ठीक हूँ। बता, कैसा आना हुआ? चाची, थारा पारस कहाँ रहे वो? रेखा, पारस तो मेरा यहीं रह रहा है। थोड़ा घणा खेत का काम कर ले, कुछ घर का करवा ले। तू बता, के काम था? मेरा एक तहसील का काम था, मेरे तो 10,000 रुपये लिए थे, 2 महीने हो लिए। ए, तू घबरावे ना, तेरा काम हो जाएगा। और तेरा काम ना हुआ तो बब्बो तेरे पैसे मिल जाएंगे। तू नू समझ अक तेरे पैसे खूंटी पे टंग रहे सोने की। बस कह दियो कि हमारा काम करवा देंगे जल्दी से, हमें भी लेट होने लग रहा। बस चलूं मैं तो। बताओ जी, खामखा घबरा रही है, जैसे इसके पैसे मार में हो। अरे भाभी है के? हाँ, होंगे। भाभी, राम राम। राम राम जी। के बात, बड़ी तावली सी में? अरे भाभी, थारा पारस म्हारी खाट ठा लाया। अजी तम के कह रहे हैं? कोई और ले गया होगा थारी खाट ठा के। मेरा पारस ऐसा ना है, वहीं देख लियो, वहीं पड़ी होगी जिंगे तिंगे। अरे भाभी, खाट तो मिल गई, पर वा तो थारे खेत में पाई, और जब थारे खेत में पाई तो ठा के कौन लाया? वही तो लाया। अजी तुम कैसी बात कर रहे हो? हमारे खेत में खाट पाई तो इसका मतलब यूं थोड़ी है कि मेरा छोरा ही लाया खाट ठा के। कोई और गेर गया होगा हमारे खेत में खाट को। पता नहीं फिर भाभी, खाट तो थारे खेत में मिली, अब उसने गेरी या किसी और ने गेरी। किसी और ने गेरी होगी खाट, उसे तो वैसे ही भतेरे काम है, थाने चौकी के, कोर्ट कचहरी के, उसके धोरै काम की कमी ना है। खाट के करेगा वो लाके? अच्छा रे भाभी, कितना बड़ा आदमी हो रहा वो। हाँ और, उसे तो दो दो दिन तो घर आए हो जा, रोटी खाने की भी फुर्सत ना मिलती। देख फिर भाभी, एक बार और बूझ लिए उससे, उनने ही ठाई, किसी और ने ठाई? उनने नहीं ठाई। चल भाई भाभी, ठीक है, पूछ ले, पर राम राम। राम राम। बताओ जी, खाट कोई और ले गया होगा ठा के, है मेरे छोरे के नाम ले रहा। गेर दी किसी ने म्हारे खेत में ले जाके, इसका मतलब यू थोड़ी है अक मेरा छोरा चोर है, खाट ठाता फिरे। मेरा यूरी भतेरी मजबूत खाट, भला वो के करेगा इसकी खाट का? बेमतलब आ जा दिमाग खोरी करने को। देखो भाई, जैसे मैं तुम्हें कहमा तम वैसे ही करते रहियो और बाकी का काम मेरा। गुरुजी, जुकर तम कहोगे, हम तो न्यू ही करते चले जाएंगे, हमें तो पैसे ही तो चाह बस। गुरुजी, मेरा हिस्सा भी बराबर रहेगा, कदी 500 रुपए दे के मुझे भका दो। और हाँ, उल्लू बुल्लू, जो थार ते कोई भी कुछ बात पूछे, तम ना बोलियो, चुप रहियो। अरे गुरुजी, हम तो बिल्कुल चुप रहेंगे। और हाँ, एक बात और कान खोल के सुन लो, किसी के आगे में जाए गुरुजी ना कहियो, पटवारी कहियो। ठीक है? ठीक है पटवारी जी। ठीक है, अब इसे फित्ते को खोलो, चलो। ठीक है पटवारी जी, चलो। चलो। पीछे पीछे आ जाओ। बस, बस, यहीं तै नाप लो। ना, ना, आगे से और अभी। भाई, यहाँ फित्ता रख। यहाँ जी? हाँ। ये लो पटवारी जी। चल भाई। चल आगे को। रुक जा भाई। अरे यार, तुम वैसे ही रख दे, ये रख दे। कितना हुआ यू? यो हो गया जी 25। 25 होगा, 25 होगी। ये इधर को 25 सर। क्या नाप रहे हो भाई यहाँ? पटवारी जी, बताइयो इन्हें। भाई साहब, यहाँ को खुदेगा नाला। फिर कोई इसका मुआवजा मिलेगा? अजी, ये तो जनता की भलाई का काम हो रहा। अरे तू चुप, तुझे पे यार कहता। ऐसा है जी, यो है सरकारी काम, यो देश का सेवा का काम है, इसमें कोई मुआवजा नहीं मिलता। पटवारी जी, और कहीं नाला खुद सके कि यहीं खुदेगा? हाँ, हाँ, क्यों नहीं? अरे तू बीच में क्यों बोला, जो मैं अपने आप करूँगा। तू खामखा आगे बोले यार, शर्मा नहीं रहे। कहो पटवारी जी, कहो। हो तो जागा जी, पर कुछ खर्चा पानी देना पड़ेगा। ये सरकारी काम है, उसने होते। खर्चा कितना लगेगा? 2000 रुपए। अरे तू चूतिया भी है के? पटवारी तू है, मैं हूँ? चलिए पटवारी जी, तुम बता दो। आगे के बोल रहे? ऐसा है जी, खर्चा तो इसमें बैठे है ज्यादा का, 50-60 हजार का, पर तम मुझे ठीक ठाक से लग रहे, थोड़े शरीफ से, तम 30,000 रुपये दे दियो बस। 30,000? अरे पटवारी जी, कुछ कम कर लो, 5000 कर लो, ये तो गरीब से आदमी लग रहे, बाल भी उड़ गए इनके तो। तन्ने इसी बात का तो नहीं पता, बाल उड़ने वाला रईस हो, नोटू में खेले। और भाई, मुझे पैसे ऊपर तक भेजने। देख लो जी पटवारी जी, कुछ कम कर लो पैसे। चलो 10 दे दो। तुझे चाल करी थी। देख लो जी पटवारी जी, तुम्हारे कर्मचारी भी कह रहे हैं कुछ कम कर लो। तो मैंने कहा था, मैंने दोनों को बीच में ना बोलियो। करवा दिया नहीं 10,000 का नुकसान। भाई एक काम करियो, तम 20,000 रुपये दे दो बस। लो जी पटवारी जी, ये 10,000 हैं, बस यही पड़े हैं मेरे पे। 10 तो वे रह जाएंगे जी। यही हमारे पास तो ये 10,000 थे, इनमें काम चला लो। ऐसा है जी। अजी बांट तो लो इन्हें। अरे रुक तो जा यार, इससे तो बात कर लूं। जब तम कह रहे हो तो हमने थारी बात ही मान ली, 10,000 में ही काम चला देंगे। क्या बांटने की बात कर रहे हो? कुछ नहीं, वो पीछे भी खेत नापना ना मैं, तो वहाँ नाला वहाँ भी खुदेगा, तो वहाँ प्रसाद बांटेंगे, जो कि रोके ना मैं। ठीक है जी, अब यहाँ नाला हम कैंसिल ही कर देंगे, उधर को ले जाएंगे। चल बदू, कितना? धन्यवाद जी। ठीक है, ठीक है, आओ। आओ जी। अर ले कट्टे जा। अजी लो, बांट बूट लो। अरे चल तो यार, तमने तो आफत तार दी, कहाँ के, चलो आगे करेंगे, छां में बैठेंगे। इन्होंने तो मेरा खून पी दिया। लाओ, लाओ। यार, तमने तो आंधी तार दी है, तेरे बेसबर। और ये पैसे यहीं बांट देना। खुले भी तो ले, 10 रुपए तो तू ले और 10 तू ले बा। तम इतने बीड़ी बाड़ी पी लियो इनकी, और बाकी का हिसाब मैं बाद में करूंगा। चलो जी, बाद में कर दियो। हाँ। आओ। चलो। माँ, अरे माँ। अरे यू खड़ी दिख रही ना के तुझे? आज तो बड़ा ही खुश सा हो रहा, के बात है? अरे पहले नू बता, पिताजी कहाँ हैं? अंदर है। हाँ भाई, बता के बात है? पिताजी, मैं तमें कैसा लग रहा? बस फिलहाल तो आदमी सा ही लग रहा। पिताजी, कपड़ू तो बताओ, पटवारी भी सा लग रहा? अरे हमें बात बता, के बात है? पिताजी, मैंने एक नया काम स्टार्ट करा। अरे हमें नू बता, कुछ आमदन भी हो रही है, नू ही धक्के खाता फिरे तू। अजी सबर करो, आमदन भी होवेगी, अभी इसने काम शुरू ही तो करा। पिताजी, आप नहीं समझ रहे के मुझे। ये पैसे पकड़ो, 10,000 है, लो। ए भाई, 10,000? अरे ये कहाँ तै लाया? किसी को ठग के तो ना आया? करे ना उल्टी बात, जब छोरा कमावे ना, नू कह कमाता नहीं हूँ। आज कमा के लाया तो उसकी तहकीकात कर रहा, किसी को ठग लाया, कहाँ से लाया? अरे पहली कमाई है छोरे की, माथे से लगा के धर ले। मैं नू कह रहा, इस माथे का लगा के तू ही धर ले। मुझे नहीं चाहते, मुझे तो कुछ गड़बड़ दिख रही। जो कुछ भी गड़बड़ ना दिख रही, तम आम खाणे या पेड़ गिनने? खाणे तो मुझे आम ही है, पर इस तै नू तो बूझ ले कहाँ तै लाया। पिताजी, मैं मजदूरी थोड़ी करूं, मैं तो पैसा दिमाग तै कमाऊं। बीए पास हूं मैं, पढ़ लिखा मैं। ठीक है बेटे, लगा रहो। अरे तू इस फाइल को अंदर धर दे और हाथ मुंह धो, पर रोटी खा, चल। ठीक है माँ। मामा जी, क्या हुआ? कैसे उदास से हो रहे हो आप? कुछ नहीं, सर में दर्द है मेरे। क्यों, क्या हुआ? ए बेटी, खेत में गया था मैं, पटवारी कह रहा खेत से नाला निकलेगा। फिर क्या हुआ? होता क्या, 10,000 रुपए दिए। मामा, आप पटवारी को पैसे दे आए, फिर भी आप ना एक बार तहसील में जाके पता कर लेना, कभी आपको ठग ना लिया हो उसने। हाँ, पता कर लूंगा जाके। हाँ मामा, पता कर लेना, आजकल ना बहुत फ्रॉड चल रहे हैं। मैसेज तो कितनी ही देर का कर रखा है, रह कहाँ गया ये? आया नहीं अब लो। कहाँ रह गए थे तुम? अरे यार, मुझे बहुत काम रहे, मैं ठाली ना हूँ, बड़े बड़े काम करने पड़े मुझे। तू तो सोच रही मैं ठाली रहता हूँगा। और सुना तू अपने हाल चाल? हाल चाल तो ऐसे ही है। क्यों, तेरे के होगा? वही जो एक लड़की को लड़के से हो जा। तेरा मतलब प्यार? प्यार हो। अब तो म्हारा पारस कमान लगा। अरे भागवान, कमाण तो लगा, पर मेरा जी नहीं मान रहा। हमें नू तो पता लगना चाहिए, यू कहाँ तै कमा रहा और के कमा रहा। तुम कैसी बात करो, अब तो म्हारा काम ठीक ठाक चल रहा और दो पैसे सही ला रहा छोरा कमा के। मेरा मन नहीं मान रहा। चाची है के? हाँ होंगे, आजा रेखा। चाची भूल गई, ना तो ना पारस ने पैसे दिए, ना वो म्हारा काम ही करवाया। ए बेटी, मैं तो भूल गई थी, पर तू क्यों घबरा रही? तेरे पैसे सोने की खूंटी पे। कहाँ है वा सोने की खूंटी? एक बार हमें भी तो दिखा दो, कहाँ है वा? ए, तू तो कुछ ज्यादा ही घबरा रही। पटवारी है क्या? कौन पटवारी? तुम्हारा लड़का एक दिन खेत हमारा नाप रहा था। के कहा? खेत नाप रहा था? मैंने पूछा तो बोला खेत से नाला निकलेगा। फिर क्या हो गया? मुझसे झूठ बोल के 10,000 रुपए ले गया। सुन रही के? मुझे इस बात का डर था, यू 10,000 रुपए कहाँ तै लाया, कहाँ तै कमा रहा? सुन रही हूँ, किसी की बात का विश्वास कर लो। पारस को आण दो, हम बूझेंगे, लाया ना लाया पैसे। ताऊ राम राम। राम राम। हाँ भाई, तुम कैसे? ताऊ, हम तीनों ने मिलकर एक नया काम जोड़ा था, उसके पैसे रह रहे, वो लेण आए। अरे भागवान, वा सोने की खूंटी पाड़ ला और इनका हिसाब कर दे, इतनी देर तै परेशान हो रहे। अजी तुम उस पर पारस पे फोन तो कर लो, तुम तो सब पे विश्वास कर लो, ऐरे गैरे नत्थू खैरान पे। हाँ, ले मैं फोन मिला। अरे, फोन आ रहा। हेलो। हाँ, पारस। पिताजी नमस्ते। अरे घरों आ एक बार, नमस्ते तो हो रही। ठीक है। घरों आ। आ रहा मैं भी। अब आ गए। घर आने को? अब आ। थमे रहो भाई। आज लग रहा हो दूध का दूध और पाणी का पाणी अभी हो जागा। थारे से लिए पैसे, तम यहाँ वैसी बकवाद कर रहे हो। ये भी थे उनकी गैल जो है दोनों। अरे तू कहाँ जा? ले। अजी हम तो मजदूरी पे गए थे, हमें तो तय करके लेगे था। अजी म्हारी तो मजदूरी भी ना मिली। पिताजी, क्या हुआ? या भीड़ सी तमने क्यों कट्ठी कर रखी? हमने कर रखी? अक तन्ने कर रखी? अरे पटवारी जी, मेरे से 10,000 रुपए ठग लाए वहां से। तहसील में पता करी, वहां नाले कोई बात नहीं है। अजी यू थारा म्हारा मैटर है, इस बारे में बात करूं मैं, तुम अपने घरों जाओ। जाओ तुम। तेरा इसका मैटर है, तो हमारी बेइज्जती करने लग रहे। क्यों मार रहे? मारूं ना, बेइज्जती करवा रखी इसने। इनके सबके पैसे दे दे। तो पिताजी, थारे पे तो है पैसे, तम ही तो ला के दिए थे मन्ने। गंगा, वे कल पर्ची के पैसे लाया था 10,000 रुपए, इसके 10,000 रुपए दे के हिसाब कर। लो, दे दो। पूरे 10,000 है ना? हाँ। ले भाई, अब तो मैं दे रहा, अर आगे इसके चक्कर में ना जाइए। चाची, म्हारा भी कर दो हिसाब। नू के लगावा है, देश के भी सोने की खूंटी पे थे। मैं किस किस के कहाँ से दूं पैसे? वह सोने की खूंटी पाड़ के ही नहीं देते। रेखा, मैं दो चार दिन में दे दूंगी तेरे पैसे। अबके पर्ची आगी भूंड के, अबके तेरा कर दूंगी हिसाब। अरे रुकिए, अरे तुम कहाँ भाजे जा रहे? अपना हिसाब करवा लो, आ जाओ तुम भी। जान दो ना पिताजी। अरे सुन तो। जान दे। सुन। हमारी बेइज्जती करवा रखी। भाई, छोड़ दो। फेर नहीं करने का। छोड़ दो। पिताजी, फेर नहीं करूं मैं। आज से मैं ये सारे काम छोड़ दूंगा, चाहे मुझे मजदूरी करनी हो। मैं आज के बाद गलत काम नहीं करने का। चल ठीक है। अरे फूफड़, तू क्यों खड़ा? तू जा ने अपने घरों। जब तेरे पैसे भी आगे, यू खामखा सिर पे चढ़ रहा। तुम आराम से बैठो पिताजी, माँ तू बैठ। मैं आज के बाद गलत नहीं काम करने का, ठीक है पिताजी? मैं ठीक तो जब है जब तू आगे सुधरे। रोटी वोटी नाली मंगा कर दी। एक तो 10,000 रुपए दिवा दिए सैं, रोटी बूझ रहा, और चला जा तू मेरी आंखों के आगे से। अरे माँ, फेर ना करन का मैं तू। अरे रोटी ला दे माँ। पिताजी, भाई ये तो नू नहीं मानने के। मैं तुम्हें कर रहा दंडवत प्रणाम पिताजी। ले। उठ जा ऊपर को। खड़ा हो जा। ला दे रोटी। हाँ, ले री माँ। बनी धरी है रोटी, खा ले। ठीक है, मैं काम इतना मुझे रोटी खाने की फुर्सत ना मिलती।